बिजली काहे के बोलौला ह अपने के अगुआ लोग आइल बा। अगुआ लगाइल बा। हाँ हाँ तो अगुआ लगे हम का करम जाए में तक काठी करम। हाँ परनामा पति आज ले हम केहू के प्रणाम ना कैली हमरा प्रणाम करे के लूर और नाई खे बोरी अगर आए लोग नहीं हो कुटुम वाले तो प्रणाम करे के लूर के फिर शादी हुई के लेखन हम का जानी है जाई अगुआ लोग के प्रणाम करब के लेखा दई एकदम दिल लाल से। हाँ एकदम मर्द बन के दई है। ए पान पे बा ए मगो के साल भर का पली बहन के वही का बात वही का ए दिले मारा बात वही को जाई बात ए के लेखा साला मोती में धार गई हो मर्द लेखा मगो मारा सारे जानने में आया नहीं बहन के फिर नहीं कोई का नहीं सो धार के लेखा जरा खाल पे से धन सारे जान जाइयो बहन के ना मानी ऐसा ही धाली बाप बेटा खुशी रहा ऐसा ही जाई। हाँ हाँ कहिया कि प्रणाम खुशी रहा और मिलाई न प्रणाम करे के लूर रहे खुशी कहे के लूर बा। कल देखने की का नहीं हो रहा कहाँ बगो नवल जी लगे। हाँ हाँ साला के बड़ी खतरनाक भाई नहीं प्रणाम पति करी यही लगा कहे के होते हाँ हाँ कहीं अगो लोग के खड़ा होके के अगुआ लोग लड़का हाँ आ रहल बारन। अच्छा लड़का के सामने देखी सामने कथी देखी दे हाथ हाँ ई जइयाई जाई जाई बिजली है जाई न त जाई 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 खाली जाई अगुआ भाग दे बस घंटा देख मुंह बन जाई कहीं खड़ा होके के खड़ा होला कहीं ना खड़ा हो खी लेवन जाई प्रणाम खुशी रहा सलामी दियाओ अब बाप रे बाप काका हो बिया ना हो चली अभी पहुंचने ना भइल तो ए का भइल ह लइका अइलन ह त प्रणाम कइलन ह। अच्छा अब पहले ये सलामी मांगत रहन हमनी पहचान करम तब न सलामी दे हम। ए तोहनी क्या बेइज्जती हो कि बेइज्जता हो सुन वो कैसे लड़का के कहलक ह बोल पल में पैसा ना हो तो कहीं 10,000 5,000 20,000 1 लाख 2 लाख धो दी। ओ कहीं ठीक से सुनी ई बात कलन हनु तनी आगे पीछे कहीं तो चल के दिखावेला गाय भैंस गाय भैंसी ना पहले ये सलामी मंगलन चली अगुआ के हुक्म तनी आगा किसान चल के दिखा दी चले के होते हाँ हाँ कहू देखे के देखी ए जई भाई चलिए बिजली चलिए चली देखे बाप रे बाप का कहो बिया ना हो चली लइका लेंगर बरे बाबा ए का भइला भाई का भइल ह लइका जब अइलन ह हाँ तो मालूम बा केला खाइलन ह के लेखा देखिए हम बतावैले वो अइलन ह तो ये कौन चलाई ह साले लोग कुटमाए चले बाबा हमनी अगुआ बानी लइका देखे आइल बानी तो ये लेंगर लइका से हमनी बियाह कर साले लोग हुसैन तेरी साले लोग ना हां बाबू कौन है कि ये लोग कौन है कि हम साल भर के बानी अभी मछरी के मुंह भात खियौले बानी लागम लाठी से हुरे कहाँ मछली के मुड़ा खैनी है सर एक बाल्टी में खैले हसन आलू के काचा रलई है मछली ना मिला आ चल खिया बहु लड़का इंग्लिश के पढ़ाई पढ़े चलक हाँ हाँ लड़का के गोर छिना गेल ए कहीं फेन से चलेला फैन से चली फेन से पैर से चलिए चली कहीं देखे के ए सामने देखी लड़का लड़के के देखी गोर चले
कना बा चली बड़ी हमरा लड़का के क्रिकेट पर लगबै त ऐ कना बता से लइका से ए भाई ए बार बार हमनी के पोलाई ना का भइल ह का भइल लइका कना बा कना बा हां ए कहां कना बरे देखी त हमरा केनो कना है ना लगत कना लगत हां कर जाऊ हो कर जाऊ तनी चुमा दे ले जइया हो कर जाऊ तनी चुमा दे ले जइया हो कर जाऊ आ देखत लइका हे छोरा सा पानी देखो छोरा सा पानी देखो तोरा के देख के हो जला पानी पानी ए सुनी हमनी के गीत सुना के हमनी के पोलाई ना चली काका ए लइका देखी हाँ लइका ठीक बा आ सुन लिया बात हाँ तेही लेखन लइका के हमरा तोहनी के बड़ा देखई हाँ हमहू लड़की देखे हम हाँ उघार के देखे कथी उघार के देखबे मुंह हाथ हाँ ई बात कह दा बबुआ के बबुआ जी ई बतावा कि पढ़ल लिखल बाड़ा हाँ कहाँ ले यहाँ से लेकर वहाँ ले यहाँ से लेके वहाँ ले हाँ कौआ क्लास में अरे बड़ी में का कहो लइका नखवा पढ़ल चली ए भाई आलू वो मिल गया दे तू का भइला का भइल लइका से पूछनी है कि पढ़ल बाड़ा तो हाँ कहाँ ले तो यहाँ से वहाँ ले कौआ क्लास में तो आड़ी बारी में पढ़ल घर के व्यक्ति नहीं थी पढ़ल बनी लइका कहला का पहले पढ़नी आंगनबाड़ी में ओ में से लइका पढ़ते पढ़ते चल गए हिस्कन में सब कोई कहेला ट्यूशन में किशन में हाँ ओतहा से लइका पढ़ते पढ़ते चल गए हथियारी हमरे के चेयर बंक को है तरह अपने चेयर बंक पर मोतिहारी हाँ तो लइका 5 साल मोतिहारी में मार साहब के ले लक 5 साल पढ़लन हाँ पढ़लन हाँ ओतही लइका पास हो गेलन अच्छा अच्छा और कुछ पूछू और कुछ पूछे के बा बबुआ जी ये बतावा कि जमीन जता बा ये सब तोरा बाप के हो ई सब रघुवरे है तब अच्छा और यहाँ से लेकर चकिया में हंसी अच्छा मोतीपुर हाँ हाँ इन्हें चल जाई चोरमा चोरमा ई सब रघुवरे बा सब हमरे बा अच्छा चकिया में जितना नयका ओवर ब्रिज बनता हाँ, हाँ। वो सब हमरे ना जमीन ना ना का भइल भाई ओवर ब्रिज हाँ इनकर बाबा जी हमरा बाबा का नाम पर लिख दिलन वो कैसे हमर बाबा जी इनका खेत बाड़ी में काम करस आहा पैसा न भेल तक ओवर ब्रिज लिख दिलन ओ ई सब रघुवरे बा जी हाँ जमीन तो हमारे इतना ना है हाँ। इतना ना हाँ। कि सूती लई अपने में गोर पर सर दिले दूसरा में का कहो बिया ना हो चली ए भाई ए भाई नहीं बेटी और का चाचा जी के नहीं क्या काहेला का भेला का भेला चकिया मेहाची मोतीपुर चोरमा ई सब हमरे हो ई सब हमरे बा ओवर ब्रिज हमरे में बा आ सुती ले अपना में गोड़ पसारी ले दूसरा में तो इनका पढ़ल लिखल घर के व्यक्ति नहीं खस पढ़ल लिखल बानी ना उतने सुने तो इनके फाट गेल ए कथी फाट गेल पटना के पुल बानू हाँ इनकरे खेती में बा इनकरे खेत में बा अब यार सुन मतलब होश खराब हो जाए तैसे ए पर सरकार के रोड बा हाँ हाँ ए पर खेत बा लइका के वो ऊपर बा दोनों बगल हाँ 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 ईटा के घर है लइके के हो हाय हाँ हाँ तो लइका सुतल अपना खेत में हाँ आ सुतला का बेर नींद पड़ गया हाँ तो गोर
चल गया सरकार का रोड पर। लड़का पसंद बारह। पसंद हम हो गली। हाँ हाँ पसंद हो गई। बिजली आए खाना वाना बना ले तो खिया दिए हो। खियाओ नहीं आनु दूध को रसगुल्ला को केरा नाश्ता करो ले ए सखी लोग हमनी के दे दिला अपने गबरू अब खा गए। अजहनामा से अगुआ काहे ना आइले। लगा नामा से अगवा का है नया आइले हनवा के रहे अधिकारी जी। सखी का गोलो का खाना खिया देलू। अभी ये बांध तो के तू खाना अरे अघानामा से अगुआ काहे ना आइले। लगा नामा से अगवा का है नया आइले धनवा के रहे अधिकारी जी। हनवा के रहे अधिकारी जी। धाना के चिड़ा इनका थाली में परोस ले। धाना के चिड़ा अगुआ के थाली में परोस ले। खुशिया झोंकी ले इनका गारी में। हे महाराज ये कौन गाड़ी है? ए कब है? बलुआ गहना मासे अगुआ कहे ना आइले। हाँ अधान के रहे अधिकारी। हाँ अधान के कोटी चिड़ा थाली में परोसी ले। अच्छा अब भूसवा झकीले गाड़ी। ए हाँ अगहन मासी अगुआ काहे ना आइले। हाँ हाँ अधान के रहे अधिकारी जी अच्छा अधान के चिवरा कुट्टी थाली में परोसी ले। हाँ हाँ अब भूसिया धरी ले रुआ घारी में। ओ झोंकेला। अरे चैतामा से अगुआ काहे ना आइले। चैतामा से अगुआ काहे ना आइले। लहरी के रहे अधिकारी जी। लहरी के रहे अधिकारी जी। लहरी के दाल इनका थाली में परोस ले। लहरी के दाल इनका थाली में परोस ले। खुटिया धासी ले इनका गारी में। मलकिनी हे मलकिनी बाप रे बाप। ए हाय घीची ना तुम्हें की भालो दादा। এই ভালো घीची ना बाप रे बाप। ये कौन गाड़ी है? कब है? चैत मासे अगुआ कहे ना आइले। हाँ अल्लाहरी के रहे अधिकारी। हाँ अल्लाहरी के दाल रहुआ थारी में परोसी ले। अच्छा आ खुटिया धरी ले गाड़ी। ए कुटिया धरी ले घर में हाँ वो कहेला जरना हुई। जरना हुई। ओहो रहुआ लोग अरे सावनामा से अगुआ काहे ना आइले। कटहर के रहे अधिकारी जी। कटहर के कोआ रौरा थाली में परोस ले। मुसरा धासी ले इनका। कब है लगुआ साहब? अब बाप रे बाप अब बरारी कर गया बाप अरे मलकिनी तारी करुआ जल्दी आई मलकिनी लसन लसन कर तेरे बाप। मटिया तेल बा आई खींची खींची रही हम खींच दे तनी। बरारी कर जा खींची जल्दी। रही खींचे तनी। अब बाप रे बाप ई कौन गाड़ी है? कब है? कि कटहर के कोवा फोड़ी थारी परोस ले रवा रखिले गाड़ी। ए मुसरा रखी ले छानी पर। ओ सब्जी ला हाँ सब समझी ला सब्जी ला ना समझी ला। हेला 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 ए का भैया
अरे मछिया बैठा लाए दुर्गा बाहू पाँच रे लूपा। मचिया बैठा लाए दुर्गा बाहू का चारे लूपा। ए मछिया बैठा लाए गणेश बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाए गणेश बाहू का चारे लूपा। ए मछिया बैठा लाए सुरेश बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाए सुरेश बाहू का चारे लूपा। चिनारियों का रे लूपा। बाबरियो का चारे लूपा। खियाइबो में हंसी के लड्डुआ चिनारिया हो जाएंगे ना सलम सलवा लबारिया हो जाएंगे ना लरा पुरवा। खियाइबो में हंसी के लड्डुआ छिनारो हो जाई है नलरा करवा। बाबरियो हो जाई है नलरा करवा। मचिया बैठा ला बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाया दिल खुशा बाहू का चारे लूपा। ए मचिया बैठा लाए गवजुआ बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाया अर्जुना बाहू का चारे लूपा। मचिया बैठा लाए भिखारी बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाया गिरी बाहू का चारे लूपा। चिनारियों का रे लूपा। लबरियो का चारे लूपा। खियाइबो में हाजीपुर के तेरा बाछी नारियो हो जाएंगे ना सलम सलवा लबारियो हो जाएंगे ना लरा कोरवा। आइबो में हाजीपुर के केरावा छिनारो हो जाई है नलर करवा। लबरियो हो जाई है नलर करवा। ए मचिया बैठा लाए उदन बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाया बाहू का चारे लूपा। लबारियो का रे लूपा। छिनारियो का चारे लूपा। ए मचिया बैठा लाए बबुला ला बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाए बबला ला बाहू का चारे लूपा। चिनारियों का रे लूपा। लबारियो का चारे लूपा। खियाइबो में हाजीपुर के केरा वाला बारिया हो जाएंगे ना सलम सलवा। आइबो में हाजीपुर के केरावा छिनारो हो गई है नलरा करवा। लबारियो हो गई है नलरा करवा। ए मचिया बैठा लाए सुरेश बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाए सुरेश बाहू का चारे लूपा। ए मचिया बैठा लाए गवजुआ बाहू का रे लूपा। मचिया बैठा लाई बनैया छिनरी का चारे लूपा। चिनारियों का रे लूपा। मचिया बैठा लाया नावाला बाहू का चारे लूपा। लबारियों का रे लूपा। माई वो नारायणपुर के लाडूरा
कचिया बैठल है यार गन बहु को चोरेलू ए बुढ़वा हेलो हेलो अरे बलकेश्री तोरो देखिले रंजन बाबू अरे बलकेश्री तोरो देखिले हरिंदर बाबू अरे हा बारा के रे पुलावा से भले भले हा बारा के रे पुलावा से भले भले एकी तोर देखिले राजन बाहू जानी तोर देखिले राजन बाहू अरे हाबार रे पुलावा से भले भले हाबार रे पुलावा से भले भले जांगी तोरो देखिले सुरेश बाहू जांगी तोरो देखिले गणेश बाहू केरावा के रे थमावा से भले भले केरावा के रे थमावा से भले भले जानी तोर देखिले सुरेश बाहू जानी तोर देखिले सुरेश बाहू अरे हाबार रे पुलावा से भले भले हाबार के पुलावा से भले चूचा तोरो देखिले सुरेश बाहू चूचा तोरो देखिले गणेश बाहू चूचा तोरो देखिले रंजन बाहू सीतापुर के बेलावा से भले भले सीतापुर के बेलावा से भले भले जो बंतोर देखिले नवाला बाहू जो बंतोर देखिले खुशा बाहू अरे सीता खुर के बेला से भले भले सीता खुर के बेला से भले भले ओही में ताजा तवा सुरेश बाहू ओही में ताजा तवा नरेश बाहू तोरा भैया के रे सोटावा से भले भले भैया के रे सोटावा से भले भले वही में ताजा तावा भिखारी बाहू वही में ताजा तावा सुरेश बाहू तोरा भैया के सटावा से भले भले भैया के सटावा चोरावा ताले लावा चेतन बाहू चोरावा ताले लावा भिखारी बाहू हमारा कवन दोसावा से भले भले हमारा संभव जी काका को डेट बता दे जे यो लोग लड़का पसंद हो गई लड़का पहचान बड़ा नहीं बताएं कहिया आवत नहीं रहुआ ये बताई कि हमने कही आई रहुआ आजे के दिन आई ना ठीक बा जाई जाओ ठीक बा काका हो ए भाई चाहो पीना लू लोगन कहाँ चाय बनल है कि पी ली का करबा पानी तबाव की चीनिए नहीं कि चाय बना के दिया वजह जाई ए चाय पियई बा ए भाई दूध बात चीनी नहीं खे मंगा लो काका का बुझली लड़की देखे चले के बाद चली लड़की देखे कथी से मारुति से मारुति से हाँ हाँ चलो चलो मारुति कार की यदि बहार यार तनी हाथ दे देखना तनी हाथ दे देखना तनी हाथ दे देखना मारुति कार की यदि बहार यार तनी हाथ दे देखना मारुति अरे ऊंचे खाले काम चलाई है रोड पर जा ढेर चलाई है
राजा ढेरे चलाई छो चला ए गलतवा चाप के देखना बिरगवाली के देखना गलतवा चाप के देखना बिरगवाली के देखना मारुति कार के अदब बहार यार तेरे हाथ के देखना मारुति काका हो आगनी अवसर का ये बिंदुलपुर नगर है हाँ हाँ साइन बोर्ड पर लिखल बा बेची सो खरा के ये मकान है ओ काका हाँ बिजली आ हमने कोने के रहे तो कहीं के मार कुर्सी पर कुर्सी जे ले रही है कुछ बेवास्ती न लगौले बस ए भाई कोई बा कौन चला है रे? सौदल घर के लड़का का हो कि बेइती हो कने आंख में घचावना भेल भाई अगुआ ही अगुआ ओह रहुआ मछरिया भात ना खेले हूं के आलू भातवा प्रणाम प्रणाम प्रणाम। ए, अपने घर में कुर्सी नहीं खे कुर्सी बाना आ कुर्सी ना हो खेलू हाँ तो दोनों आदमी अपना अपना मौगी के कपड़वा लिए बिछा दी लोगन बैठी कुर्सी ना हो पलंग पर कुर्सी नहीं बुलाई लड़की लड़की बुलाई हाँ काका कल लड़की बुला दी हाँ ठीक बा हेलो आई बबनी सती बिहुला महाराज साहब के बुलाहट होता आवल जाओ बोलो बबली शक्ति बिहुला के बाबूजी हाँ बबली काहे खातिर बोले नहीं बाबूजी बोलाई है यही खातिर कि तोरा के देखे ला अगुआ लोग आयल बा यही जा तो बोलवनी है देखो तोहर शादी हम सेट कर दिले बानी कहाँ बाबूजी छपरा जिला ना बाबूजी हमारे भी अच्छा प्रेम मत करे बाबूजी मदारपुर मसूरिया ढाला तोहर शादी सेट कर दे बानी सुनिए हम कहते नहीं सी बाबूजी हमार हो बाबूजी हमार हो बियहिया जनी छापारा में बाबूजी हमार हो बियहिया जनी छापारा में छापरा में सुनी रे बाजारा बुआना हो छापरा में सुनी बाजारा बुआना हो घर घर मकाई के घर घर मकाई के रोटिया ठेकाना बियहिया धनी छापरा बाबूजी हमार हो बियहिया धनी छापरा में तीन गो भैया के रहनी दुलारी हो तीन गो भैया दुलारी हो तिलका दहेजवा खाती तिलका दहेजवा खाती जानी तू डरैया बियहिया जानी छापारा में बाबूजी हमार हो बियहिया जानी छापारा में बाबूजी हमार हो बियहिया जानी छापारा में बबली हाँ देखा बाबूजी ई तोरा से हम छल गई हा छपरा में तोर शादी ना सेट कैले बाड़ी तोर शादी सेट कैले बाड़ी सूरजपुर नगर में चंदू शाह का घर में चंदू शाह का लड़का से ठीक बा बाबूजी और कुछ बा कुछ ना
एगो शर्त ये बा कि लोहे के मछली आकल चावल जवन सत्ती बरती बे आग पानी के बना के खिया दी ओकरे से तोहर आने लड़का के शादी हुई न त ना हुई। ठीक है बाबूजी। ये शर्त हम सकार चुकल बाड़ी, ये शर्त के हार चुकल बाड़ी। अब ये सर के पगड़ी तोरा रखे के बा। बाबूजी इस सब हमें मंजूर बा। अपने जाल जाओ लोग के मछली अगर चलो मांग के ले जाओ लोग से। संभो लेके दो। ए सूरदास रखिया बाबू के सतिया के सतावा रखिया बाबूजी के बारिया दिया भाई साहब सिपाही जी सिपाही जी भाई खाना लिया खा लिया। आज ले हमने का मरद का हाथे खाना खले नहीं की का जानी कौन जात बा कौन जात नहीं एक दे बीखे महकैता तमन सती बरती लड़की बे आग पानी के खाना बनौले बा वही लड़की का हाथे खाना खाया। काका देखिए अगुआ लोग के कहना बा कि जौन सती बरती अपना सच से बे आग पानी के खाना बनैले बड़ी उनकरे हाथ से हमने खाना खाई जा। बबली हाँ बाबूजी वो घर में तोरे नहीं जाए के बा आज चाहे काल तोरे खाना बना के खियावे के बा तू अपने हाथ से जाके खाना खिया दो। ठीक बा
काका हो तो खाना खाए तो चलो लड़किया के मुंह देख लिए काका हो लड़की की उंगली मोट मोट है काका हो बियाह ना होता का भइल बियाह ना होता का है लड़की छुछुनर हो और सब तोरा खानदान में होई लड़की पसंद भइली लड़की तो हमरा पसंद बा पसंद बाड़ी नु रउआ सिपाही के पसंद बाड़ी कि ना पूछनी है कि ना सिपाहियों के पसंद बारे जब सिपाही का पसंद बा तेको काम कर जाओ बोले जाओ कौन सा काम कर जाओ काम ये करे के बाकी पंडित जी का बुलवा के अगले दिन उन्हें उतरवा दिया अच्छा ढंग से सही रूप से बारात लेके सवेरे चले आ जाई चलिए बात तो ठीक कहता नहीं तो कोई अच्छा पंडित जी होके तो उनकर के बुलाए और दिन ठिकाना उतरो ठीक बा विद्वान पंडित तो बाड़न हुए धनई पाड़े के बेटा सैंदर पाड़े बाड़न अच्छा तो उनकर के बुलावल जाओ जब बढ़िया बरन तो शंभू जी के का तली उन खड़े के बोलाओ तो धनई पाड़े के लड़का हमर सैंदर पाड़े ओ सहिंदर पाड़े बानी हो काहे सुषुमान देख लो पहले ही कहते चूची मांग लोग कहेला जजू मान रउआ कहते नहीं जुजू मान हाँ कहल जाओ आई महाराज जी के बुलाहट होता आ रहल बड़ी आरे टाकी मटा के दोहाई भजोरे मना टाकी बटा के दोहाई सितारा टाकी बटा की दुहाई भजोरे मना टाकी बटा की दोहाई जजमान अपना ही लोगन लगे टाटवा घेरल है क्या का भइल है टाक बटा के तो हाई भजोरे मन टाक बटा के तो हाई मोरा पछुआरवा घन बसवरिया वही में गड़ई पकाई आय तार के तारी मकई के भूजा पी के गइल रहुए लोग आजकल पंडित जी लोग चले ना पी चले शोध मन से पूजा प्रधान ना होई अच्छा हाँ हाँ तो जाई तो दूसर पंडित खोज ली सुनिए रे हम जाई तनी सैंतर पड़े अरे कोनो बात नहीं कि एगो अच्छा दिन उतारे के बाद दिन उतार दो ठीक बा टगी जी कहाँ बानी पंडित जी के पतरा खोलाई दिया जगी जी पंडित जी के पतरा खोलाई दिया तो मलकिनी कहाँ बानी हाँ मकई का भूजा पर पठिया हो वो पर पसिया तारी मकई का भूजा पर पठिया हो वो पर पसिया तारी हम बाबा जी तेरा हुतिया हो नया की तेवा
बारी 21 तारीख हाँ एतबार दिन बढ़िया लगन बा। हाँ हाँ कहल जाओ कहे के मतलब ये बा 21 तारीख के एतवार दिन पड़ल बा बढ़िया शुभ लगन बा। अच्छा खूब सवेरे बारात लेके अपने का पहुंच जाइए। ठीक बा हमने सकेली बारात लेके चले जाई। बिजली जी सुना बिजली चा के नाच बांध ला जाना तेरा कहाँ के कहाँ के वृंदावन के नाच बांध लिया उपिंदर पासवान के बड़ा नाम सुनने बने हो। आज ठीक बा जाल जाओ। ए भाई खड़िया पालकी डोली कहार सब बांध लिया ए तनी का नचनिया आवस का रे तनी नचनिया आवस मालिक से बात करिए मालिक से। यही मालिक पंडित जी के पत्रा खुलाई दिया ये मालिक है। तो ले जाई का होई ले जाई तो ठीक बा रंडबा भाई ठीक बा। हेलो हेलो आइए अभी बुला रहे हैं। तो लाइए ना हम देते फिर देते हैं। अब गाने वाले हैं। हाँ बोलिए। गाते हैं। हाँ गाती एथी गाते हैं कथी भोज में के पूरी सब लोग बोलता है भोजपुरी। एथी गाते हैं एथी एथी कथी कौआ कौआ एक कौआली होता है कौआली होता है। गाइए छोरा हल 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 अभी मोरा बाली रे उमरिया विधाता दिन मधाई दिहलनेरा अभी मोरा बाली रे उमरिया विधाता दिन मधाई दिहलनेरा सजना सयान हम नादान त कैसे के गवानावा आई बेरा सजना सयान हम नादान त कैसे के गवानावा जाई बेरा बिटू बाबा मोरा ऐसनी रमोहिया बाबा मोरा ऐसनी रमोहिया ना मन में बिचारवा कैलनेरा बाबा मोरा ऐसनी रमोहिया
करबेरा नैहर में कुछ न सीखली पी के घर काई करबेरा लाल रंग मिलल चुनरिया लाल रंग मिलल चुनरिया त कुसुम रंग चादर मिलले राम लाल रंग मिलल चुनरिया लाल रंग मिलल चुनरिया त कुसुम रंग चादर मिलले राम नैहर के चार गोइयारवा का हार चार लागी कैले राम नैहर के चार गोइयारवा का हार चार लागी कैले राम सुसुकी माई रोवली सुसुकी माई रोवली ता साखी फूका थारी रोवसेरा सुसुकी माई रोवली सुसुकी माई रोवली ता साखी फूका थारी साखी फूका थारी साखी फूका थारी रोवसेरा देखे सखी हाय सखी बबुआ ससुराल जाई तरन हाय सखी बबुआ के निमावा के कपड़ा पहना दो जैसा हाँ सखी ऊंचे ऊंचे पोखरा के नीचे नीचे घाट है हे नवल भाई ऊंचे ऊंचे पोखरा के नीचे नीचे घाट है ऊंचे ऊंचे पोखरा के नीचे नीचे घाट है कहीं में बाला हो दुल्हा करे आसाना नहीं कहीं में बाला हो दुल्हा करे आसाना नहीं करे आसाना नवा बबुआ कर फेर सुहाना है करे आसाना नवा बबुआ कर फेर सुहाना है पेनिला ना पियरी धोतिया
पहिरी चाले लन ससुरार है आहे पटना सहारिया से अइले बाबुआ भैया रे अइले सुहाना रे सारी है आहे सही सारी पहिरा दुल्हा बाला पहिरी चले लन ससुरार है काका देखी कि ई पाठ बहुत लंबा चौड़ा बा। हाँ बिजली जयकार बुलाएंगे चली चला ई गंगा घाट बा ई नाव पटना से बैठी है जयकारा बुला के गंगा माई की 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 का हो कहाँ कहाँ जाता रहा बारात लेके बेंदुलपुर जाता नहीं बेंदुलपुर जाता रहा हाँ भी सर कहो न छेका में पूछला न तिलक में पूछला न बियाह में पूछला कै पतल भातों से गेनी एक पतल भात हम तोरा के जरूर देव लेकिन कब कब हो बेंदुलपुर से बारात लौट के आई तो एक पतल भात तोरा के देहम वो कहा कहाँ एक पतल भात तोरा के कुल खेत में दियाई अब तू बारात लेके चले हाँ एक गंगा में गोद रख दे माता गंगा माई की मैं तो दो मैं तो तीन हर्षी बिना चलियो सारी का दिया भानु हो बेचुआ रानी हो बाबूजी आ देखनी हो सा पाना
आईनी कुछ हो दूरावा चारू ओरी ताकिले बाबूजी नालाऊ के बना हो दिलावा महेश जी चलते चलते हो बाबूजी आपैया थकी हो गेलाई ये थोड़ा दूर बाप अपनी शिव बाबा के मंदिर है थोड़ा दूर में। कहिया के जागल हो गुरुजी आसुतनी मीरा हो भेसावा खोली ना माला किया हो गुरुजी फेरी ना हो ना जरिया सामी मोरा सजल बरतिया हो गुरुजी गंगा मैया हो लखनी हे तनिया राजिया गुरुजी आयतने मारे भी नाती हरिओम नारायण नारायण। कोई बच्चे सवाल क्या है सामने को तो श्राप दूसरे के भसम जाओ खुश रहो गोर लगे गुरुजी खुश रहो बच्ची। क्या बात है ए निशी आदमी आकर मेरे तब को तोड़ रही हो। देख ले गुरुजी हमारे सविनत बड़ा साज का तरह साज रात गंगा में अपना गोद में रख ले बनी ई बताए गुरुजी हमार बरात हमार द्वार पर आप साई की नाई जरूर आए जो राधा कहो और राधा के जाओ मैं भी गंगा से बात करता हूँ। ठीक है गुरुजी खुश गोर रहो लगी ले खुश रहो। आए गंगिया जी सरकार। बाबा खेती में बरात को गोद में रखा है। हम ना बिसहर अरे बिसाते ना जाते फेंक दो। ना बिसहर मारी। अरे उसका रिस मेरे पास है फेंको। ठीक बा
मंत्र एक, मंत्र दो। तीन मिनट आ गए कौन सा